राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता द बबुआ लोगबा देत काहे गारी, बता द बबुआ। राम जी से पूछे जनकपुर के नारी, राम जी से पूछे जनकपुर के नारी, लोगबा देत काहे गारी, बता द बबुआ, बता द बबुआ लोगबा देत काहे गारी, बता द बबुआ। ये बूढ़ा बाबा के पाकल पाकल डाढ़ी, ये बूढ़ा बाबा के पाकल पाकल डाढ़ी, देखे में पातर देखे में पातर, खाए भर थारी, बता द बबुआ लोगबा देत काहे गारी, बता द बबुआ लोगबा देत काहे गारी, बता द बबुआ। राम जी से पूछे जनकपुर के नारी, राम जी से पूछे जनकपुर के नारी, लोगबा देत काहे गारी, बता द बबुआ, बता द बबुआ। तोहरा से पूछूं मैं ओ धनुषधारी, तोहरा से पूछूं मैं ओ धनुषधारी, एक भाई गोर दूजा काहे कारी, बता द बबुआ लोगबा देत काहे गारी, बता द बबुआ लोगबा देत काहे गारी, बता द बबुआ।